हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम 11th elective course में चक्री उपन्यास के रोर मन के पढ़ाब। सबसे पहले तो हम उपन्यास कर विषय में तनी रोर मन के बताब, उकर बाद में हमरे उपन्यास के 2-3 क्लास में कर के पढ़ब। जब उपन्यास ख़त्म हो जाई तो हमरे उकर सारांश और समीक्षा जानब। तो आओ, आज हमरे पढ़ब उपन्यास चक्री। इकर विषय में तनी जानू। उपन्यास चक्री जे है, नागपुरी कर पहला उपन्यास है जे कि प्रकाशित हो है। चक्री उपन्यास बाल मुकुंद बड़ाइक कर लिखल है। चक्री एगो सामाजिक उपन्यास है जे कि 50 पृष्ठ में लिखल जा है। चक्री नागपुरी कर पहला प्रकाशित उपन्यास है, सेहे ले इकर बहुत ऐतिहासिक महत्व हो है। उपन्यास कर कहानी काल्पनिक है। उपन्यास कर कहानी में जमींदार कर शोषण और अत्याचार के देखावल जा है, मुदा समय कर चक्री उकर सब बड़वारी के कैसे ख़त्म कर देवेला, इकर वर्णन ई उपन्यास में है। उपन्यास में जो कहानी है, वो भारत कर आज़ादी से पहले कर समय से लेके आज़ादी कर बाद तक, जब जमींदारी प्रथा कर के सरकार ख़त्म करलक, तब तक कर इकर में कहानी है। तो आओ पढ़ब उपन्यास चक्री। इकर कहानी कर शुरुआत होवेला जमींदार कृपाल सिंह कर ड्योढ़ी यानी घर कर, जहाँ वो अपन दरबार नियर लगा है और एक ठो अपन कारिंदा के, अपन रैयत के बहुत जोर गरियात है। काले गरियात है कि जमींदार कर बेटी कर शादी होवे है और गोटा गांव कर आदमी के उकर ऑर्डर है कि सब कोई उकर घर में आए के शादी कर काम करो और वो भी बेगारी। मान लो केहू शादी कर काम करे के लिए कोनो जरूरी काम से नहीं आलक तो जमींदार उके का नियर बेइज्जत करत रहे, का नियर उकर शोषण करत रहे, उकर वर्णन कहानी कर शुरुआत में है। जमींदार कर नाम है कृपाल सिंह। कहत है, ई का होलक अगर जे तोर छुआ बीमार रही, हल्का हमर बेटी कर बिहा नहीं होवी? तो का सोच के ड्योढ़ी कर काम करे के नहीं आले? हमर बारे में तोर मन में कटको सोच निभेला कि हमर हुकुम के टारल से तोर का गईत हो सकेला? ई सब बात गरज के कहे के लायक अहें 5 गाँवक जमींदार कृपाल सिंह। जमींदार कर दुयो करे और पाछे बटे उनकर आदमी मन बड़ा ध्यान से सब बात के सुनत हैं और अपन गोमके कर हुकुम के पूरा करे के ले एक गोड़ में ठाड़ हैं और आगे बटे सुखल महतो दुयो हाथ के जोड़ के और मुड़ के नेवाए के ठाड़ चुपचाप जमींदार कर गरम गरम बात के सुनत है। उ जानेला कि जमींदार कतना खिसाहा है। आपन मने सुखल महतो के कपकपी लागत है, का ले कि कहीं जमींदार अपन जमींदारी रुआब में आलक हले उकर पनाह नखे। सुखल महतो यह सोचत रहे कि जमींदार जे अपन मसलंद में ओठैन के बैठल है, खड़बड़ाए के ठाड़ हो गेलक और गरजे शुरू करलक। बाहरे सुखल महतो, एक तो इतना बड़का गलती कि हमर बेटी कर बिहा में ड्योढ़ी में काम करे ई कह के नहीं आले कि तोर छुआ बीमार है, और हमर इतना कहल कर बाद ढीठ बन के चुपचाप सब के सुनते जाथिस। कोनो बात कर जवाब तो के नहीं बुझाथे का? का ई सोच के आए रहिस कि हम तोर सुंदर थोथना के देखे के लिए तो के बोला ही? हमर गांव में रहे है कि नहीं है? गवैया मन कर संगे चले है कि नहीं है? सुखल महतो सोचलक, आप तो कहले हो गेली और नहियों कहले गेली, से चाड़े आपन मुड़ के नेवाले कहे के लागलक, हे गरीब परवर। रउरेहें हमर अन्नदाता है कि, रउरेहें हमर माय बाप है कि, रउर हुकुम के टारेक मोय तोका गाँव कर कोनो छउआ तक नहीं सोच सकेला। मोके एहे गाँव में रउर गोड़ कर तरे रहेक है, जिएक और मरेक है। मोर बाप आजा एहे डेवढ़ी कर सेवा करते मोर सिराए गेलें। मोर का जऊँत की रउर हुकुम के टारमू। जमींदार तनी कड़क के कहलें, वाह सुनला हो कारिंदा मन, सुखल महतो कतना नेवैर के हमके छउआ मन लखे फुसलाए खोजत हे। इकर छउआ का बेमार पड़लक, हमर हुकुम के टारेक कर जुगुत बहाना भेटाए गेलक। सुखल तनी और नेवैर के कहलक, तनी सोचू तो अगर जे रउर छउआ बेमार रहते हले का केकरो घर अनैत जरूरी काम से हो रउरे जाती। ई जवाब के सुन के किरपाल सिंह एकदम से भड़क उठलें और कहे लागलें, देख तोरे ई निर्लज के अब हमर से बात लड़ाथे और आपन छउआ के हमर छउआ से बराबरी लगाथे। इतना हियाव है सुखल में। का हो बाराहिल सोमरा, तोय सुखल के उघरे पीठ में गईन के 5 जूता लगाओ तो ई हमरे से बराबरी करी। बुधन सिंह तोय 4-6 आदमी मन के ले ले जा और सुखल कर परिवार के उकर सामान सहित हमर जमींदारी कर सीमान कर पार कैरावा। सुखल कर खेत में अब हमर हर चली, हाँ इकर घरों के ढाई दबा। हमर हुकुम के टारेक वाला ई जनम है। ई गांव में ऐसन आदमी ले कोनो ठाव नखे। सुखल महतो कांदे लागलक, हे गरीब परवर, रउरे हमर माय बाप है कि एहे गांव में मोर बाप आजा जनमलें बाढ़लें और नुकसान भी होलें। मोय कहाँ जामू, मोर जनी छुआ बेलाला हो जाबे। गरीब परवर ऐसन जुलुम ना करू, गरीब कर ऊपरे दया करू। मोर से जे गलती हो गेलक मोय जानत हूँ और उकर ले जे जरबाना होवी मोय देवे ले पुरामू। रउर डेवढ़ी कर सेवा मोर धर्म है के मोर पीठ में 5 नहीं 50 जूता मारू, मुदा मोर परिवार के गांव से बाहर ना करू। एहे तेर सुखल महतो कांदते बिलखते दया कर भीख मांगते रह गेलक, मुदा जमींदार कर हृदय नहीं डोलक। जमींदार तनी गरज के कहलें, का हो बाराहिल सोमरा, तोय हमर हुकुम के सुनले कि नहीं। सोमरा ऐसन चमकलक जैसे कि उ नींद में रहे और केहू हर उके जोर से हिलाए देलक। उ कहलक, नहीं गरीब परवर, रौर हुकुम के पूरा करे के लिए मोय और पाछे ई तो दिन में तैरगन उगिक तहियो नहीं हो सकेला। आखिर सुखल कर उघरे गतर में गईन गईन के 5 जूता पड़ गेलक और उके थोपियाते ढेकलते डेवढ़ी से बाहरे कर देवल गेलक। जमींदार कृपाल सिंह कर बारे में आसे पासे कर गांव तक में सब केहू जानत रहें कि ऊ एक ठो बड़का जमींदार हैं और उनकर बराबरी कर जमींदार आसे पासे कर गांव में केहू नखे। कृपाल सिंह कर रोपा निमरल बेगर कोनो गवैया आपन रोपा नहीं रोप सकेला, चाहे भले उकर बीड़ा बुढ़ाए जाओ। एहे बड़ नाव के राखे कर बड़वारी में अपन बड़ बेटी निर्मला कर बिहा खूब धूम धड़ाका से करे कर उ विचार कर रहे। ई लेकिन गांव कर आदमी मन के आपन घरक जरूरी काम के हो भुलाए देवे के पड़लक। सुखल महतो कर जे दुर्गत होलक गोटा गांव में गोहार हो गेलक। आप के सामत घेर है जे जमींदार कर हुकुम के अनसुना करी। गांव कर हालात ऐसन रहे कि सबक घर से दिन में आपन आपन बेटी कर बिहा आहे लखे बुझात रहे। गोटा गांव जमींदार कर एहे परिवार हके नियर बुझात रहे। गोटा गंवैया मन काही जाही काम करे में मातल रहे, केहू हर कोनो रीझ में नहीं मातल रहे। सब के तकलीफ रहे, मुदा कृपाल सिंह कर डर कर भूत उ मन कर भूख प्यास के भुलवाए दे रहे। भूखो प्यास लागल से का होवी, सब कर कमिया मन तो जमींदार कर घरे में दिन रात बाझला है, आपन घर जाए के खो फुर्सते नहीं रहे। जमींदार कर हियाँ कहे के लिए तो सब ले खाए पिए कर इंतजाम रहे, मुदा उतना आदमी के कर ले पुरलक और के कर ले नहीं, केहू पुछवैया भी नहीं रहे। अगर जे कह देलक कि मोर ले तो खाए के नहीं होलक, हले जमींदार कर आदमी मन से सुने के मिलत रहे तोहरे के काम करे कर मन नखे, खाली खाए के पिए कर चिंता है। का जमींदार कर कटको डर नखे तोहरे मन के? अगर कोनो काम में ढीला सिली होलक हले सोब कर सामयते आए पहुँचत रहे। अब ई बात कर आगे कौन गरीब गंवैया अपन मुँह खोली, अपन दुख तकलीफ के सुनाई? केखो अपन घर कर जनी छउआ मनक दुख सुख जाने को मौका नहीं भेटात रहे। गांव कर सब रकम कर काम करवैया मन के ओहे मुताबिक काम देवल जाए रहे, जेके कर के उ निमराए में केखो दिन रात में फर्क के नहीं बुझात रहे। गांव से 2 कोस दूर पक्का सड़क रहे। एक दिन सब गंवैया मन के हुकुम होला कि पक्का सड़क से जमींदार कर डेवड़ी तक जे टूटल भंगाल छेउर है सेके बेस तैर से मरम्मत करल जाओ, जे में बाराती मन कर बड़का लोरी और छोटका गाड़ी के आवेक में कोनो दिकदारी ना हो। सब गंवैया मन अपन अपन घर से कोड़ी गैता भार बहिंगा झेलंगी मन ले के छौर बनाए के लिए निकल गए। जमींदार कर लठैत मन कर संगे उमन कर संगे चलने 2 कोस लंबा छेउर के बनाए के लिए गंवैया मन चिमटी कर धार लखे काम करे के लागल। छेउर के बनाए के लिए सटले खेत कर माटी के कोड़ के छेउर में दे के जमकाल जात रहे। काम करैया मनक झुंड में एक झन रतन लोहरा रहे, उकर दोइन छेउर से सटले रहे। उ अपन दोइन के ढेर जुगुत कर के मंदियाए रहे। उकर दोइन से माटी निकलाए के लिए जखन कई झन आदमी मन कोड़े लागल सेखन रतन लोहरा कहलक, ए ना तोहरे मन मोर मंदियाल दोइन के काले कोड़ा था, मैं गरीब आदमी छौर डगर से गोबर बीछ बीछ के खेत के मंदिया हूँ, तोहरे मन इके कोड़ के जे माटी निकलाए लेवा था सेकर ले तो मोर मरले दशा जुन हवी, सेहे ले तोहरे मन ऊपरे कर डाँड़ से जुन कोड़ता जेकर से उ डाँड़ो तनी सम होतक और पैदवारो बढ़तक। ओहे जगन जमींदार कर एगो लठधर ठाड़ रहे, गरज के कहलक, का रे लोहरा तो के मौत घेर है का? जमींदार हियाँ बाराती मन के आवे के ले छेउर के बनाल जाथे, जेकर में पाछे तोहों आबे जाबे और उकर में माटी चढ़ाल से का तोर दोइन कर माटी घटत है? रतन लोहरा तनी नेवरिए के कहलक, तोहों अजगुते बात जुन कहत हिस, देख तो मोर मंदियाल दोइन कर का हालत हो जाथे, माटी निकलाल से जे गढ़ा डिपा होवी उके तो मैं कोनो तेर सम कर लेमु, मुदा और कौन पाया से के मंदियाए पारमु, ई रकम से तो मोर गरीब कर मुँह में माटिए जुन लागल जाथे, ई चाड़े मोर रहते का नियर एक बारगी ऐसन होवे के देमु। इतना कहना होलक कि जमींदार कर लठैत मन घुमराए के एक लाठी रतन लोहरा कर मुड़ में ठाय से दे देलन और दोसर काम करैया मन के कहलें, तोहरे मन अपन अपन काम करा, अगर जे केहू हर उल्टा पुल्टी बात करलक हल उ रतन लोहरा बनी। रतन लोहरा कर मुड़ माझे से ओदैर गेलक और काड़ा लखे काया डीह से उकरे दोइन के किनारे में ढलंग गलक। बाद में उकर का होलक के खो था नहीं भेटाल। तो आज हमरे चक्री उपन्यास कर एक भाग के पढ़ ली, आगे क्लास में दूसरा भाग। आज ले इतने।